अस्सलाम वालेकुम नाज़रीन, मैरान टीवी न्यूज़ में के पहलीकार माहिया फरा शाह सब खां पहिरियों हिकु नज़र हेडलाइन ते। ईरान जे शहर बामपुर मथां अमरीकी हमले में 7 फौजी शहीद। ईरानी फौज अमरीकी हमले जो जवाब ॾियण जो ऐलान करे छॾियो। अमेरिका जे ईरान मथां जारी हमलनि जे नई लहर में 30 शहरी मारिजी चुका। ईरानी हुकूमत जे तर्जुमान फातिमा मुहाजिरानी तस्दीक कंदे चयो आहे त ईरान जे ॾखण में हमलनि में शहीद थियलनि में 2 औरतूं बि शामिल आहिनि। ताज़नि हमलनि में 260 खां वधीक शहरी ज़ख़्मी थिया आहिनि। ज़ख़्मियुनि में 3 औरतुनि समेत 6 ॿार बि शामिल। अमरीकी सदर डोनाल्ड ट्रंप ईरान जे बिजली घरनि ऐं पुलियुनि ते हमलनि जी धमकी ॾेई छॾी। ट्रंप जो चवणु आहे त जेकॾहिं ईरान मुआहिदो न कयो त ईंदड़ हफ़्ते उन जी बिजली घरनि ऐं पुलियुनि खे निशानो बणायो वेंदो। ईरान ते तेसीं ताईं हमला जारी रहंदा जेसीं ताईं आऊं न चवां त बस घणो थियो। हिकु इंटरव्यू में सदर ट्रंप चयो आहे त अमेरिका गुज़िरियल ॾींहुं ईरान सां ॻाल्हि ॿोल कई आहे। ईरान मथां मुआहिदे लाइ ज़ोर विधो वियो आहे। ईरान में जंग विढ़ण जी कुझु सलाहियत अञा बाक़ी आहे। नार जा मुल्क हुर्म्स में टूल टैक्स ॾियण बदिरां अमेरिका में सीड़पकारी कंदा। ईरानी सदर मसूद पज़ेश्कियान चयो आहे त ईरान जे हिक इंच जो दिफ़ा कंदासीं। ट्रंप ॿुधाए त छा हुन जंग जे मैदान में पंहिंजा मक़सद हासिल करे वरिता आहिनि। अमरीकी सदर जे बयान जे रद्द अमल ॾींदे ईरानी सदर चयो आहे त ईरान खे विराइण जी कोशिश कंदड़ ॿुधाइनि त उन्हनि खे आख़िर हासिल छा थियो आहे। जेकॾहिं ट्रंप सम्झे थो त हमला ऐं नाकाबंदी असांखे ॻाल्हियुनि ते मजबूर कंदा त उहा संदसि भुल आहे। अमेरिका जा चौथी राति बि ईरान मथां हमला। हुर्म्स वारे लंघ ऐं सामूंडी इलाइक़नि में जो फौजी हदफ़नि खे निशानो बणायो वियो। अमरीकी फौज चयो आहे त ईरानी मिसाइल ऐं ड्रोन्स ठिकाणनि मथां हमला कया विया आहिनि। ईरानी जी नाकाबंदी ॿीहर शुरू कई वई आहे। सेनेटकॉम जे सरबराह जो चवणु आहे त ईरान 7 वापारी जहाज़नि ते हमला करे आम शहरनि खे निशानो बणायो। हमलनि में 10 खां वधीक मारिजी विया। केतिरा ई ज़ख़्मी ऐं लापता थी विया आहिनि। ईरानी पार्लियामेंट पारां अमेरिका सां मफ़ाहमती याददाश्त ख़त्म करण जो मुतालबो। अमरीकी हमलनि बाद पहिरीं पार्लियामानी इजलास में ॻाल्हियुनि लाइ ख़ुसूसी कमीशन जोड़ण जी घुर। हुर्म्स वारो लंघ जे इंतज़ाम बाबति कानून मंज़ूर 180 मेंबरनि करारदाद मंज़ूर मुतालबो कयो आहे त अमेरिका सां मफ़ाहमती याददाश्त ख़त्म कई वञे। ईरान जे मामले ते चीन ऐं अमेरिका सलामती काउंसिल में आम्हूं साम्हूं। अमेरिका पारां चीन मथां ईरान ऐं यमन जे हौसी बाग़ियुनि खे फ़ौजी सामान फ़राहम करण जो इल्ज़ाम। अमरीकी नुमाइंदे चयो आहे त चीन ईरान ऐं हौसियुनि खे फ़ौजी सामान जी फ़राहमी रोकण लाइ क़दम न पियो खणे। चीन ईरान ऐं हौसियुनि खे सैटेलाइट इमेजरी बि फ़राहम करे थो। चीन अमरीकी इल्ज़ामनि खे मुकमल तौर रद्द करे छॾियो। चीनी नुमाइंदे चयो आहे त चीन अहिड़ियुनि शयुनि ते सख़्त कंट्रोल रखे थो। अमेरिका जे ईरान मथां हमलनि दुनिया खे ख़तरनाक मोड़ ते आणे छॾियो आहे। अमेरिका विच ओभर में नवनि तकरारनि सां बदअमनी पैदा करणु बंदि करे। बलूचिस्तान में पाक फौज एफसी ऐं पुलिस जो ऑपरेशन शोबान जारी। वधीक 3 दहशतगर्द मारिजी विया। सिक्योरिटी ज़रियनि मूजिबि ऑपरेशन शोबान में मारिजी वियल दहशतगर्दनि जो अंग वधी 88 थी वियो। 5 जुलाई खां ऑपरेशन शोबान ऐं ॿियनि ऑपरेशन्स में 126 ख़ारिजी दहशतगर्द मारिजी चुका। सिक्योरिटी फोर्सिस आख़िरी दहशतगर्द जे ख़ात्मे ताईं ऑपरेशन शोबान जारी रखण लाइ पुरअज़म। वॾे वज़ीर सैयद मुराद अली शाह चयो आहे त सिंध सूबो सूफ़ियुनि जी धरती आहे। हितां हमेशह मोहबत ऐं भाईचारे जो पैगाम मिलियो आहे। पैगाम अमन कमेटीअ जी वफ़द सां गॾु प्रेस कॉन्फ्रेंस कंदे वॾे वज़ीर वधीक चयो आहे त पाकिस्तान खे पुरअमन बणाइण जो मिशन में सिंध हुकूमत पैगाम अमन कमेटीअ सां गॾु आहे। अलामा ताहिर अशरफी चयो आहे त रेंजर्स हेडक्वार्टर ते हमिलो बलूचिस्तान हमले जो तसलसल आहे। असांजा जवान क़ुर्बानी ॾेई मुल्क खे महफ़ूज़ बणाए रहिया आहिनि। शहीदनि जी तौहीन न थियण ॾींदासीं। पोयरनि सां माज़रत करियूं था। वफ़ाक़ी आइनी अदालत सिंध पब्लिक सर्विस कमीशन ख़िलाफ़ इंक्वायरी जो हुकुम मुअत्तिल करे छॾियो। इम्तिहाननि में कामयाब उम्मीदवारनि जा इंटरव्यूज़ रोकण ऐं फेल उम्मीदवारनि जा पेपर ॿीहर चेक करण वारो सिंध हाई कोर्ट जो फ़ैसिलो बि मुअत्तिल। अदालत सिंध पब्लिक सर्विस कमीशन जी अपील ते धुरियुनि खे नोटिस जारी करे छॾिया। जस्टिस बाकर नजफी रिमार्क्स ॾींदे चयो आहे त सिंध हाई कोर्ट उबूरी हुकुमनामे में हतमी रिलीफ ॾेई छॾियो आहे। उम्मीदवारनि जे वकील मौक़िफ़ इख़्तियार कयो आहे त सिंध पब्लिक सर्विस कमीशन पंहिंजा नवाज़ी ऐं करप्शन जो गढ़ बणियल आहे। सिंध हाई कोर्ट माज़ीअ में सिंध पब्लिक सर्विस कमीशन खे ख़त्म करण जो हुकुम ॾेई चुकी आहे। कराची पुलिस डॉक्टर आकाश कुमार के कत्ल कंदड़ 3 जवाबदारनि जी गिरफ़्तारी ज़ाहिर करे छॾी। डीआईजी ॾखण असद रज़ा ऐं डीआईजी
CIA मुक़दस हैदर गडियल प्रेस कॉन्फ्रेंस कंदे चयो आहे त डॉक्टर आकाश जे क़त्ल वाक़े में 5 जवाबदार मुलविस आहिनि। हिकु जवाबदार रेकी कई। 36 कलाकनि दौरान 3 मुख्य जवाबदारनि खे गिरफ़्तार कयो वियो आहे। गिरफ़्तार कयल 3 जवाबदारनि जो तालुक़ हिंदू कम्युनिटी सां आहे। DIG ॾखण असद रज़ा ऐं DIG CIA मुक़दस हैदर वधीक चयो आहे त डॉक्टर आकाश बैंक पहुतो त जवाबदार उते पहिरियां खां ई मौजूद हुआ। वाक़े में 2 मोटरसाइकिलूं ऐं हिकु गाॾी इस्तेमाल थी। 2 मोटरसाइकिलुनि ते 3 जवाबदार आया हुआ, जिन खे गिरफ़्तार करे कुझु रक़म बि हथ कई वई आहे। कंबर में सोटनि नौजवान खे गोलियूं हणी क़त्ल करे छॾियो। बोड़ा कॉलोनीअ में मोटरसाइकिल सवारनि मथां जवाबदारनि जी फायरिंग गोलियूं लॻण करे बादशाह बुलेदी मौक़े ते ई क़त्ल, बचल बुलेदी ऐं मौला बख्श बुलेदी ज़ख़्मी। पुलिस जो चवणु आहे त वाक़े जी जांच जारी आहे। जवाबदारनि खे जल्द गिरफ़्तार कयो वेंदो।